"बाबा, मी बैह्न दे, मी पैदल ही टुरना होना।" 5 किलोमीटर में पैदल दौड़ेआ। आज अगला आना है, मैं तगड़ी घोड़ी पर बिठाई। ठीक है? नहीं, इस बार मैं क्या डिसाइड किया ना, मैं घोड़ा नहीं देना, मेरे को पांच जिसलै मैं मैं टाटा मोबाइल ऊपर लदना, नाल मैंढर आना, प्रोग्राम करना, फिर टाटा मोबाइल। जेह्ड़ी सब थी कमजोर घोड़ी सी ना, मैं उस उप्पर बैठा ते मैं मुंडे जेह्ड़े पुलिस आह्ले सन, मैं उ'नेंगी आखेआ, "चूहां की?" मैं आखेआ, "तुसां पौड़ी रक्खना, मत थल्लै ते तिन्न।" उ'नें पौड़ी आना ते मैं उप्पर बैठा ना इस तरह। मैं सोचां कि भैन जो एह् नवाज सट्टी होना कोई। तौबा, तौबा, तौबा। पर रेस सी ना। हैं? कोई पैदल, लेकिन 5 किलोमीटर जेह्ड़े लोक दौड़े, तौबा, तौबा, हैं? वो एक ऐतिहासिक रैली सी। हैं? मतलब ऐतिहासिक रैली और लोकां च इन्ना 5-6 किलोमीटर पैदल चलना कोई मजाक नहीं। और रोटी फिर सवेरे ने भुक्खे। सवेरे ने भुक्खे लोग। तो 6, 7:30 बजे, 6, 6:30 बजे रोटी खानी। बहुत बेहतरीन। ऐतिहासिक रैली रही। सोहिल साहब असें गी लब्भे सन उत्थै आर्मी गेट कोल, उसलै आए ते एह् बी धक्के नहीं ते इ'नें घोड़ी अस देई ओड़नी। चंगी घोड़ी अस। मैं लास्ट जिसलै किलोमीटर रेही गेआ ना, किलोमीटर कुत्थै, बजारा कोल पुज्जी गे। जिसलै बजारा कोल पुज्जे, इक मोटरसाइकिल आह्ला आया, मैं वास्ते मी बाहर, मैं मी टापक ने पर विक्रांत होरें क्या कीता कि जिसलै रस्ते च, जिसलै रैली असां दी छोटे शाह थी निकली ना, जियारत, दुआ शुआ मंगी, दुआ असां बड़ी लंबी सफर, बड़ा अच्छा, मंगी। बड़ा सारे बैठे, चादर शादर चढ़ाई पहली बार दुआ मंगी उत्थे अंदर जाइयै। मुड़ी निकले, जिसलै पुज्जे ढक्की पेट्रोल पंपै कोल, तां पेट्रोल पंपै कोल मुंडेआं दी होई लड़ाई। विक्रांत होर 100 दी स्पीड है ना, 100, 100 मीटर रेस होनी ना, वर्ल्ड लेवल पर ओह् कहंदे फर्स्ट अच्छने आ। इस तरह उन्होंने वीडियो बनती थी, मैं वीडियो सेंड की थी इन्हें। वो बेसिकली गली है, मुंडे आपस लड़ी ना। जिस तरह मैं वीडियो बनती नहीं सी, मैं वीडियो दी थी इन्हें, एहसान भाई ने, मैं नहीं आख्या, मैं क्या जी वीडियो इन्हें किता जी, "विक्रांत जी, आपकी वीडियो आ गई है।" "कौन सी वीडियो आई है?" सेंड की थी ना, वो आने वो खुदा ने डिलीट करो। इस तरह 100 दी स्पीड वाला बंदा नस। अच्छा, उत्थे जिसलै इतना बड़ा कंट्रीब्यूशन है, असें चलाने वाला। मैं ते देन लगे सारे भाषण। ते मैं खड़ा ते मेरी थोड़ी लत्तां इस तरह कम्मन, 5 किलोमीटर दौड़ाई दौड़ाई मारे बैठा। ते लत्तां कम्मन ते पिच्छों इक निक्का मुंडा एह् बी बोलेआ, मैं आपे सुन लिया। आना बड्डे बने प्हाड़ी, लत्तां कम्मनियां पेइयां। नहीं, एह् गल्ल ऐ, नहीं। अज्ज अपना मैं एहसान भाई, तुसां, एह् चलो, मैंढर दी गल्ल तुसां कीती, थोड़ा सुरनकोट पर बी आने आं। हां। तुसें याद ऐ कि तुस जिसलै इंतजार करने से मैं सवेल, ये घट्ट तो घट्ट कोई 100-150 बंदा जेह्ड़ा रोड पर सा। रोमी इतनी बारिश होई, तुस यकीन मन्नो, किसे कोल कोई छाता नहीं, कोई कुछ नहीं। लेकिन जिस वेले टीम एसटी ट्राइब फोरम दी उत्थे पुज्जी, तो ओह् ढोल बजे, समझ लो कि मतलब पानी बफलियाल सा, बफलियाल सा। क्या बारिश सी सर, क्या नहीं, ते सुरनकोट दे दूए प्रोग्राम विच सर, बुजुर्ग असां की आखना, छप्पा दुकान विच बारिश इतनी, हां जी, बाहर निकलो, तुसां की हो गया, तुस, अस बुजुर्ग होइए बारिश हमारा बहुत जज्बा, जोश। लेकिन महाराज जी, इक चीज ते है ना, सारे भ्रा, मैं जिसलै अस एह् सारे यात्रा च निकले आं ना, जिसलै पैह्ले बी गल्ल चला करनी सी सारी, ते तुस ते एडवांस बिच उसलै लिखन शुरू होई गे सो कि जनाब, व्हाटएवर के एसटी मिल गया। एसटी मिल गया सारा। ते तुस यकीन मन्नो कि केई बार कदे सोहेल भाई भी फोन करन, कदे टिकू भाई करन, कदे आफ्ताब और सारे अपनी जगह के यार, आफ्ताब ते मी मसलन पैह्ले बी आखना सी, सारा एहसान इक चीज ध्यान रखेआं, एह् ना होऐ कि जिस दिन एह् ना होया, फिर तुई ते मी जेह्ड़ा ना एह् इलाका छोड़ना पैसी। और मैं तुसेंगी इक होर बड़ी गल्ल सनाना कि जिस दिन अमित शाह जी दी रैली होई ना, सुहेल भाई, याद है? बिल्कुल। और एह् टिक्कू भाई ते सवेरे सवेरे पुज्जे दे सन। जिसलै रैली होई ते हून अमित शाह जी जिसलै आए ते अस सारे हून लोक नजर गड़ाई दी सी कि भाई कुछ बोलन, कुछ बोलन, कुछ बोलन। अस इक दूए ने मूंह अक्ख सारे दिक्खां कि अगर एह् अज्ज ना ना बोले ते फिर असें इद्धरों अच्छा, उस रैली में एक गल्ल दस्सां, मेरे जो साथी हो सारे, 35-40 साल तो मैं इस मूवमेंट नाल जुड़ेआ, क्योंकि जिस टाइम बुजुर्ग सारे शुरू होए सन, तो समझी लो जेह्ड़े ओह् दो ब्रदर कश्मीर आह्ले, नूरुल्लाह कुरैशी साहब। कुरैशी साहब, उन्होंने तू नाल नाल मैं, कोचर साहब, अस सारे इस ने शुरू होए। मैं 35 साल की नहीं कुछ लिखेआ। सही है। देखो, जेह्ड़ी गल्ल सुहेल भी आना ना, जेह्ड़ी गल्ल होर भी साढ़े चार छे लोगों ने आखी कि माहौल की उसने मुताबक बनाया जाए तो अपने आप फैसले होने। एह् साढ़ा, एह् 2-2.5 साल दी जेह्ड़ी मेहनत, 2-2.5 साल दा जेह्ड़ा माहौल, ओह् इतना फेवरेबल होया सी कि हर चीज अपने आप जुड़नी गई। तुस तक्को मजे दी गल्ल, प्रधानमंत्री जी, अमित शाह जी, रविंदर रैना जी, उस तो बाद प्हाड़ी ट्राइब एसटी फोरम ना बनना, फिर प्हाड़ी ट्राइब एसटी फोरम ना पहला प्रोग्राम रजौरी ने बिच इतना इश्तहारी प्रोग्राम होना कि लोग तकने पे सन कि शायद इंदिरा गांधी ने टाइम इतने लोग आए सन, उस तरह रविंदर जी नी रैली ने बिच प्हाड़ी ट्राइब एसटी फोरम ना इतना बड़ा कम्म सी। उस तो बाद तुस तक्को मजे नी गल्ल, उसलै भी इक गाना मैं लिखेआ, जिसी रविंद्र रैना मैं पिच्छे बैक पर लै, है ना? ठीक है ना? मेरा आखने दा मतलब, मेरे गी बी एह् लग्गना गेआ। ते दूआ नंबर, आइडियाज बी I जाने न, आइडियाज बी I जाने न। सारी चीजां पॉजिटिव होने लगनी। और तुस मजे नी गल्ल तक्को, मैं एलजी साहब कोल बैठे बी मैं इयो गल्ल आखी, मैं जी प्रधानमंत्री जी, होम मिनिस्टर जी, आप, रविंद्र रैना जी, मतलब जितने भी लोग हैं, इसलै ऐसी कोई कड़ी जुड़ी है, ओह् उप्पर आह्ले पीर फकीरां ते देवतेआं नी कि असां गी तारी है पाई। लेकिन बड़ा बड़ा शुक्र। अज्ज मैं थुआढ़े नाल गल्ल करन लगा, मैं ओह् जिसलै टूर सी ना, ओह् 40 दिनां दा जेह्ड़ा धन्यवाद यात्रा सी, मैं सांत साहब कट्ठे गड्डी से, असी बुद्धल तों निकले, पैह्ला असी बुद्धल तों शुरुआत कीती। जिसलै बुद्धल तों शुरुआत कीती ना, बुद्धल च साढ़े गाने चलने रेह्, असी गड्डी को दूआ कोई गाना नहीं लाया। उस तों बाद रजौरी बी साढ़े गाने चलने रेह्, पुज्जे पुंछ, पुंछ बी साढ़े गाने चले, उस बेल्लै मंडी बी साढ़े गाने चले। जिसलै वापसी सी ना, मैं इसगी आखेआ सुहेल साहब गी, अपना एहसान साहब गी, मैं कन्न दर्द होई हून गाने सुनी सुनियै, कोई हिंदी गाना लाओ, इधर देखो प्हाड़ी, इधर देखो, मैं बस करो जी, 40 दिन तू रब नी कसम, राती बंदा सोए, उइयो गाने कन्न बज्जन। लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ा साढ़ा कॉन्फिडेंस सी, उस कॉन्फिडेंस ना केह् राज सी, ओह् साढ़े लोगों नूं पता चलना चाहिए कि अजे बिल टेबल ना कोई सिलसिला नहीं सी, तुसां पैह्ले ऐलान करता कि तुहानू प्हाड़ी लब्भ जाएगा। हां जी टिकू भाई, इक दिन क्या होया कि अस ना उजान दे अंदर दराल वाली तरफ इक अपनी यात्रा लेई ते जा करने सां। ते उस दिन भारत जी कुतै, because of some reasons एह् नहीं पुज्जी सके। जनाब, अस अग्गै जां ते सारे जिसलै अस लोक गे ते जनाब, लोक उत्थै नारे मारन, "भारत भूषण वैद, भारत भूषण वैद।" इन्होंने रिलेटिव सारे होते थे। ओह् मेरे रिलेटिव तकरीबन सारे सन, चलो, ओह् मेरे आस्तै बी बोल रहे सन, बाकी साथियें आस्तै, लेकिन भारत भूषण वैद, मैं आखेआ, "यार, बाकी ते चलो ठीक ऐ, जेह्ड़े एह् हैन, भारत भूषण वैद होर कुद्धर न?" मी ओह् सारे बाद ही पुच्छन, "ओह् भारत होर किद्धर न जी?" मैं जी, "ओह् ते नहीं आए अज्ज।" "ऐ, मसां बोला करदे।" गड्डी च गाने च। गड्डी दा स्पीकर लाया। लेकिन एह् गल्ल ऐ जी। नाले भारत होर तुसां भारत साहब ने गाना सुनाई, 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 सुनाई। तुसां इक होर गाना नहीं गाया। जनाब, नहीं, लास्ट में मजाक भी ये सारे कर लगे ना। भारत होर दो तीन दिन मैं सुनो ना इधर, मेरी आदत है, मैं सवेरे जिसलै न्हाने धोने उठना ना, बड़ा मतलब कि राम राम जय ओम नमः शिवाय। उस दौरान मैं सवेरे अंदर आऊं ही ना, ते मेरे की लगा दित्ता मोदी शाह ने। मेरे घर आह्ले आखने, "तुसें होई क्या गया?" हैं? अरे मुड़ा मेरा छोटा मुझे, "पापा, आजकल आप एक ही चीज बोलते हो।" मैं पुत्तरा सुनी सुनी हून जबान उप्पर पकी गेआ। मेरा कोई स्टेटस नहीं लगदा। नहीं, नहीं, असां इक, जिसलै यात्रा करनी सी ना, असां सलाह कीती, असां साउंड सेट लेई लेआ अपना। हैवी आहूजा दा सेट लेआ, मैं, एहसान और विक्रांत तिनों कट्ठे सां। ओह् सेट असां लेआ जम्मू तों, सेट लेई के ते मैं उसने साउंड शाउंड सारी सेट करवाई। अच्छा, हून सवेरै लग्गेआ 9 बजे, ते राती 9 बजे तक तो लग्गे रैह्ने सन गाने। इक दो बारी बिच मैं तक्कां, एह् सोचन पता निं कोई एह् नाराज ना होई जान, भाई बड्डे न। एह् उसी आखन स्पीकर आह्ले, "ओ गड्डी पिच्छे कर ओए।" मैं समझी जा, मैं उ'नें सुनी सुनी के आखी है। फिर बिच सलाह भी करन, "एह् पैह्ले ही कुदरै लिखी है ना, एह्दी एसटी मिलन लगा, ते जे ना मिलेआ तां बी मार ऐ।" ते जिसलै मैं लिखेआ, "भाई प्हाड़ी एसटी होई गे," ओह् उसने पर ते बड़ी चर्चा कीती ना सारें ने, "है पागल होई गे।" मैं उसलै इक शेर लिखेआ सी, यकीन करो, पता नहीं केह्ड़ी जगह दी गल्ल ऐ, मिगी याद आई ऐ। ओह् बी खाली पेट सा। एह् नहीं याद। ओह् शेर सी कि पता नहीं, भावें नट बनी के नचसा, हां। फिर भी मान कौम ना रखसा। कौम ना रखसा। मैं कहा, "यार, अस वाकई नट बने सां।" देखो, इक एडिशनल एडवोकेट जनरल इक ऐसी पावर की एंजॉय करना, और ओह् भी केह्ड़ी पावर, मतलब कोर्ट नी ओह् पावर, जेह्ड़ी सुप्रीम पावर होनी सर। जिन्ने मर्जी कोई लीडर आखो, तुस जो भी आखो, कोर्ट दा इक वकील मान नहीं होना, तुस सारे वकील हजरात हो। लेकिन मैं तुसेंगी गल्ल दस्सां, एडिशनल एडवोकेट जनरल, ते मैं इक बारी इ'यां जनरल गल्ल करन लगा, मैं, "एहसान जी, एह् तुसां किस तरीके नाल इतना डाउन टू अर्थ तुस अपने आप गी बनागे?" आने, "भारत जी, मी होर कोई मसला होना तां शायद मैं भी राजपूत आं, मेरे अंदर भी उ'ऐ जिहियां सारियां गल्लां, लेकिन मैं इक कौम दी खातर मैं सोचेआ नहीं, मैं जमीन पर वापस चलना शुरू करसां।" और मेरे गी बड़ी अच्छी लगी। देखो, कुसै ने भी कोई चीज, और मजे दी गल्ल तुसें दस्सां, साढ़े विच एज गैप सन, सारा कुछ सी, लेकिन टीम स्पिरिट बड़ी बड्डी सी। सब तो बड़ी चीज है। वक्तन फावक्तन इक दूए पर अगर अस कुदरै इ'यां थोड़ा जिहा बोले ना, 5 सैकंड दे अंदर अंदर एह् सोची लैना, साढ़ा काज बड़ा है, असें इत्थों अग्गें नहीं जाना। एह् बड़ी रोहित जी, मुबारक है। इस चीज कोई दो राय नहीं है कि देखो, एह् अज्ज साढ़ा सुहेल मलिक, मेरा छोटा भ्रा डीडीसी, और वाजिद बशीर टिक्कू डीडीसी, उम्र विच शायद मेरे कोल दोए छोटे होसन। असां ना, भारत जी ते साढ़े बजुर्ग न, आफ्ताब तुसें पता है, बड़ा इक है, विक्की ना अपना इक सिलसिला है। इस तों बगैर तुसें पता, विक्रांत जी गी बी अज्ज बड़ा मिस करा करना, में तुसें सच्च गल्ल दस्सां। बेशक। बज़मी साहब गी बी मिस कर रहा, नुसरत भाई गी मिस कर रहा, निसार मिर्जा साहब किस तरह कुछ करदे रेह्, सजाद मिर्जा साहब, मनीर मिर्जा, में तुसें केह्ड़े केह्ड़े लोकां दा नांऽ लवां। कि में तुसें दस्सां कि असां ने जेह्ड़े एह् सारे तुसें गी लोक नजर आ रहे ना, में कसम करके कहना कि पिछले 2-2.5 साल तो असां लोकां कार-बार अपना छोड़ छोड़ेआ। इन्ना ते चलो एह् दोए ते हले छड़े न गे, तुस मेरी ते आफ्ताब नी कदें हालत दिक्खो या बाकी। असां कौम नी खातर नहीं करेआ। असां कौम नी खातर, असां एह् आखेआ ना कि जिसलै एसटी लब्भी, उसदी बाद या हून असां करना, एह् असां मन्नत मंगी दी सी। हून एसटी जेह्ड़ा बच्चा उसी गै एसटी। आहो। एह् साढ़े असां कौम आस्तै असां इतनी बड़ी कुर्बानी दित्ती। तुस देखो अपने आप ही। हून तुस ब्याह करसो ना, हून ब्याह करन जे अगर ना मिलनी ते असां रहना सही। बलि लग्गी ऐ, अस खराब होई गे। एह् बेस्ट सा, because उ'नें बाकी बच्चें दा फ्यूचर दिक्खेआ ना। एक्चुअली मिगी नहीं पता इतनी डिटेल विच के क्या हालत है, to be very honest with you, लेकिन जिसलै लोकेश होरें नाल में इंटरव्यू होंदा, लोकेश होरें मिगी इतनी निक्की निक्कियां ऑन लाइव, मतलब रिकॉर्ड जो चीजां शेयर कीतियां, मतलब इक होंदा ना कि बंदा जि'यां रोमी जी, लोकेश जी ना, मैं तुसें दस्सां, इस मूवमेंट दे अंदर इतना बड़ा रोल है ना, मैं तुसें दस नहीं सकना। He is such a wonderful human being, इतना अच्छा कम्म कीता ना। मैं तां ही तां मसां एह् बी कह रहा सी कि असां ने इतने लोकां ने कम्म कीता जनाब इस मूवमेंट च। असां ने ब्यूरोक्रेट्स ने क्या क्या नहीं कीता, असां ने जेह्ड़े लिखने वाले न, जेह्ड़े एह् तुस देखो ना भारत जी, मतलब इक हर बंदे ना कंट्रीब्यूट केह्ड़ी चीज दे नाल नहीं कीता, और इतना मतलब बड़ा रोल है, और इतना अज्ज तुसें अस दस नहीं सकने कि हून तुस देख रहे हो ना इसलै साढ़े चेहरे, असां पर बड़ा पुल सी, बड़े प्रेशर सन। अस बड़े अपने, तुस समझी लो कि एह् पॉलिटिकल लोग तुसें सामने अपने आपै गी पूरी सारी चीजां स्टेक्स पर लगा के, और इतना बड़ा इक, समझो, बीइंग अ मुस्लिम्स, मैं तुसें गी गल्ल दस्सां कि बड़ा मुश्किल सी कि बीजेपी ने नाल इन्हां सारे लोकां नाल चलना, लेकिन इन्हां सारेआं कोई चीज नहीं सोची, और सारें गी यकीन सी कि एह् जो अमित शाह जी ने आखेआ, जो मोदी साहब ने आखेआ, और देखो ना, मैं आखना कि जिसलै रब कोई फैसला करना है भारत जी, उसलै जरिए बनने न। अगर अज्ज स्टेट प्रेसिडेंट रविंदर रैना साढ़ा प्हाड़ी ना होना, विबोध गुप्ता साहब अज्ज जनरल सेक्रेटरी साढ़ा प्हाड़ी ना होना, है जी, तुस दस्सो साढ़ी वकालत किसने करनी सी? मैं तुसें दस्सां, एह् कड़ाका, एह् जेह्ड़े सारे वर्ड न, मैं कहंदा कि रैना साहब, मैं तुसें सच कहां कि एह् साढ़ी जेह्ड़ी एह् नस्ल है ना औने आह्ली, अस रैना साहब गी नहीं भुल्ल सकने। मैं जिसलै एह् मिगी गल्ल याद औनी ऐ, कसम नाल मेरी अक्खां जेह्ड़ियां ना, I get emotional. मैं कहांगा भगवान ने इक फरिश्ते असांगी दित्ते, असां लोकां ने अपनी तरफों चलो जो रोल प्ले कीता, लेकिन एह् लोक सन ब्रिज बिटवीन दिल्ली एंड असां लोकां ने बिच। कड़ियां जुड़नियां। कड़ियां जुड़नियां रेहियां। और देखो, उन्हां पर भी, रैना साहब गी भी आखेआ, "तुस नाटो", ओह् भी नच्चे, अस भी नच्चे, लेकिन दिल साढ़ा क्या सी कि अपनी कौम आस्तै असेंगी कोई नट आखै, कोई कुछ आखै, अपनी जान कुर्बान, क्योंकि साढ़ी कौम जेह्ड़ी ऐ ना, ओह् बड़ी मजलूम, बड़ी बुरी हालत ऐ उन्हां दी, बड़े उन्हां ने हालात खराब सन। उस वजह तो असां सारेआं ने बस इहो सोचेआ कि चलो जी, देखेआ जासी। इक बार कौम नी खातर। एह् असां जिस दिन होम मिनिस्टर साहब आए, असां केह्ड़ा नारा लाया सी जी? एक दिन कौम। एक दिन कौम के नाम। ते हुन अज्ज तो बाद रोमी जी इक नवां नारा जेह्ड़ा होएगा, सुहेल साहब बोलो ते अस भी थोड़ा जेहा जवाब देआंगे। नहीं, बोलो ना। नवां नारा भी सुहेल साहब बोल सकगे। हाँ। मैं रोमी जी गी सिर्फ एह् आखन लगा कि एह् साढ़े भाई साहब बैठे न, गणेश साहब, इक केह्ड़ी पॉलिटिकल जमात बहुत बड़े, तुस फैमिली देखो, तुस थोड़ी गल्ल करो, गल्ल जी, अच्छा, नहीं, मैं ओह् गल्ल करना। Family background. Sanjeev होर, देखो, ओह् केह्ड़ी जमात तो ताल्लुक रखने सन, कुसने नाल सन, सोहेल होर किधर सन, एहसान होर ते पीडीपी सन, एह् वाजिद होर, एह् भी इंडिपेंडेंट, ठीक। असां ना जेह्ड़ी टीम बनी, तुस यकीन करो, बीजेपी ना सिर्फ इक कल्ला आदमी मैनर सी। और लेकिन कोऑर्डिनेशन कितनी बनी, तुस तको, कोई पीडीपी ना, कोई एनसी ना, कोई कांग्रेस ना, कोई इंडिपेंडेंट, कोई कुधर। लेकिन इक गल्ल, चाहे ओह् साढ़े बरादरी ने लोग न ते चाहे कोई भी हैन, उन्हां की इक गल्ल एह् मन्ननी भी पैसी और असां करी के भी दस्सी। असें उप्पर आह्ले ना बड़ा शुक्र ऐ कि इक शख्स ने भी काज की अग्गै रखने तो बगैर कोई गल्ल दूई नहीं सोची। अस बड़े तो बड़ी गल्ल भुल्ली। हां, इक गल्ल होर भी, जेह्ड़ी गल्ल साढ़े दोस्तां ने बी आखी। जित्थै तगर ब्याह करना भुल्ली गे। हां, अच्छा, दूआ तुस तक्को, असें एह् बी निं याद रेहा साढ़े ब्याह करसो। जदूं एह् मूवमेंट स्टार्ट होई, साढ़े इन्ना 2-2.5 सालां विच असां कुसै मंच उप्परू अपने गुज्जर बकरवाल भरावां ना नां इज्जत ना लेई, उन्हां ने नाल कोई बेइंसाफी ना होवै, इस ने नाल नाल असां मांग रखी। अगर अस मंगने रहे आं अपना, ते नालो नाल हक अपना मंगने रहे आं, नाल आखने रहे आं, उन्हां नाल छेड़छाड़ ना करेओ। एह् असां ना शुरू तो रेहा, अज्ज भी है। और मैं ओह् इक बारी बोलेआ भी ऐसी कि खंड मिश्री गुज्जर प्हाड़ी ते मिट्ठी बोली ऐ, सांझी असां नी ईद ते सांझी होली ऐ। ते इक चीज मैं सनासां ते उस तो बाद तुस सनाओ। ते नहीं, मैं इक चीज सनान लगा। सनाओ फिर। कि आनंद के भाईचारे ने पर इक ओह् कुदरे कुदरे लिखेआ सी कि सिंधु घाटी की सभ्यता का अमर आख्यान हूँ, बाप दादों की धरोहर प्यार की पहचान हूँ, सिख हिंदू जैन ख्रिस्ती और मुसलमान हूँ, मत करो मेरे टुकड़े, मैं वो हिंदुस्तान। आना हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई इनसे कोई आला कहाँ, हिंदू मुस्लिम सिख ईसाई इनसे कोई आला कहाँ, एक डोरी में पिरोते तस्बीह और माला यहाँ। अरे मत करो तुम मेरे टुकड़े, मैं तुम्हारी जान हूँ, मैं वो हिंदुस्तान। और एह् मिसाल जेह्ड़ी दी, मतलब, हिंदुस्तान नी, पीर पंजाल नी, अज्ज सारे दिक्खा लेने ते तुस दिक्खा लेने आ कि काफी देर होई असें गल्लबात करने आ, खास करियै अस एक्सपीरियंस शेयर कर लेने च। एह् उन्ने लोकें वास्तै इन्ने ना एक्सपीरियंस मैं शेयर कर लेनी, जेह्ड़े मिगी 3 दिन होई गे ना, राती 11 बजे भी फोन करने कि अस केह् करिए, तुस दस्सा। मैं तुसें केह् दस्सां, तुसें आपूं सुनेआ और हून तुस सिक्खा कि केह् करना चाहिए। किन्नी जद्दोजहद, किन्नी स्ट्रगल, कार-बार छोड़ी, एह् नहीं कि मड़की गै लब्सी, मतलब कम्युनिटी नी खातिर कार-बार छोड़ना पैना, सारा की करना पैना, और फिर गच्छी 18-20 साल स्ट्रगल करी बंदा सोची सकना कि की लब्सी। ठीक है जी। और तुस आफ्ताब साहब, तुस केह् आखदे? इक मिनट, मैं इक गल्ल करसां। हां जी, प्लीज। असां ने भारत भूषण होरें गल्ल कीती कि असां कुसै मंच उप्पर गुज्जर भ्रावां, क्योंकि मैं इक चीज दस्सना चाहना ऐ कि मैं खानदानी दोतरमान आं गुज्जरां ना। अच्छा। मेरियां दो पड़दादियां जेह्ड़ियां गुज्जर कम्युनिटी च सन। अच्छा, वाह। और मैं इन्हां गी अपने गुज्जर भ्राऽ जेह्ड़े बी हैन, हमेशा असां इन्हां गी आखेआ कि भाई दोतरमान अगर कोई हक मंगना, रोड़ों उप्पर निकल आया, तुसां उसलै असां ने पड़दादे गी टोक दित्ती दाजा च, उन्हां टोक दित्ती ते हून असां गी एसटी अगर लब्भी ते तुसां गी नेईं करना चाहिना, अस खानदानी दोतरमान आं, तुसां हक अगर दोतरमान घर अगर आने बली हेठू ही लंघे ना, बली कंबी जानी। ते हून इ'नें गी सोचना चाहिना कि खानदानी दोतरमान आं। ते बाकी असां एह् पिछले दिनें जेह्ड़ी रविंदर राणे साहब नी गल्ल कीती एहसान होरां, बड़े इमोशनल होई गे सन, रोना इन्हां ने अक्खां च अत्थरू आई गे सन। रविंदर राणे साहब नी पिछले धड़ें एह् रूमर चलेआ कि पार्टी प्रेसिडेंट कोई होर बन रेहा, ते कि तुस खुदा जानना कि अस सोचने सां कि असां ना काज दी जेह्ड़ा ऐ, काज हून असां ना खत्म होने आह्ला ऐ, असां ना स्टाप होई जासी कि पार्टी प्रेसिडेंट कोई होर आया, ते फिर उस तरह अस गल्ल ना करी सकने जिस तरह अस रविंदर राणे साहब नाल गल्ल करने, क्योंकि उन्हां नाल असां ना सिस्टम एह् ऐ कि असां ना भ्रावां रेह् आं। अगर उन्हां कोल अस जासां ऑफिस गी, कदें एह् नहीं सोचेआ कि ऑफिस कुसै पार्टी अध्यक्ष नहीं जाना ऐ, क्योंकि पार्टी अंदर डिसिप्लिन ऐ। अगर कुसै ने रूम च, अज्ज अगर मैं एहसान साहब ने रूम च जाना ऐ या अस नाक करने थी बगैर इस वजह थी जाना ऐ कि अंदर असां ना भ्राऽ बैठा ना। ते बाकी किसे ने अगर कुसै रूम च जासां ते पैह्लें उसना एह् ऐ कि नाक करोगे या बैल बजाओगे। इस तरह एह् गल्ल ऐ कि ओह् पिछले दिन रूमर चलेआ ते अस परेशान सां, असां नी पूरी कौम परेशान होई सी कि इस वजह थी कि पार्टी अगर प्रेसिडेंट अगर चेंज होई ऐ ते फिर असां ना काज रुकी जासी। ते लिहाजा ओह् चेंज नहीं होया, उसनी वजह एह् ऐ कि पार्टी ने बहुत ज़्यादा उन्हां कम्म कीता। ते बहुत शुक्रिया। हून अस ने कश्मीर जितना और उस बाद मैं तुसें गी दस्सां कि बिच दो बारी गल्ल होई, कुछ मुस्लिम वर्ड यूज होया और एह् काफी लोकें गी बड़ी गलतफहमी दी और मैं हकीकत लोकें गी रूबरू करवाना चाहनी कि लोक आखदे कि बीजेपी जेह्ड़ी दी ते एह् हिंदू मुस्लिम करनी और एह् मुसलमानें ने कम्म नहीं करनी। और मिगी लगना इसलै मैक्सिमम लोक अस सारे पार्टी बैठे दे आं। क्या आखदे तुस? नहीं, सुनो, अस भी सुनने सां, असां की एनसी और पीडीपी ऐ, एह् हमेशा इ'यां कि असें दर्स दित्ता गेआ कि एह् बीजेपी, भारतीय जनता पार्टी, कांग्रेस आह्लें एह् गल्ल आखी कि एह् कम्युनल जमात ऐ। अस बिच गे आं। अस अगर इत्थै प्हाड़ी चार बैठे ने आं ते अस कुतै लूज टाक करी छोड़सां, कुसै गुज्जर ने खिलाफ गल्ल करी छोड़सां, दूई कम्युनिटी ने खिलाफ गल्ल करी छोड़सां। एह् बीजेपी अंदर असां आरएसएस दियां मीटिंगां बी अटेंड कीतियां, बीजेपी दियां बी कीतियां। उ'नें इक्कै गल्ल असां की सखाई कि नेशन फर्स्ट, पार्टी सैकंड। बाकी हिंदू मुसलमान ने बिच केईं जगह होना कि ज्हारां हिंदू जिसलै बैठे ने होन, जिसलै बीजेपी ना जां आरएसएस ना प्रोग्राम कुतै चल रेहा, उत्थै मुसलमान होसन दो जां चार, एह् परसेंटेज बी निं ऐ, पॉइंटां बिच अस बैठे ने होने। लेकिन अज्ज तिकर बड़े बड़े जेह्ड़े बाह्र ने बी गे, आरएसएस ना कोई बीजेपी ना बंदा बी गेआ, उस कदें मुसलमानां ने खिलाफ निं। उ'नें आखेआ, "नेशन फर्स्ट, पार्टी सैकंड।" उ'नां ने एह् की ऐ। बाकी डेवलपमेंट इतनी हो रही ऐ कि सोची ना सकने। इक जेह्ड़ा सरपंच आ, ओह् 10-10 पंप लाना, इक पंप पिच्छे अस जूते अपने फाड़ी छोड़ने सां एमएलए पिच्छे। एमएलए पिच्छे चली ते अस सोचने सां पंप देसी यार, अस हून उसने घर जां, उसना कम्म करां, अस उसने नैह्रे मारां कि पंप देसी यार, अस ने चलो अस पंप लवासां। अज्ज इक सरपंच पंप इक लाई रेहा, 1 करोड़ रपेआ इक पंचायती ऐ, डेवलपमेंट निं ऐ ते होर केह् ऐ? इक जेह्ड़ा सरपंच आ, ओह् छे-छे, सत्त-सत्त ट्रांसफार्मर लगा रेहा इक पंचायत अंदर। असां तुस देखो, डीडीसी, बीडीसी जेह्ड़े बी आं, असां बड़े-बड़े प्रोजेक्ट करवाए मेंढर अंदर। मेंढर अंदर असां स्टेडियम आंदा, 1 करोड़ रपेआ इस पिछली फराटी आया स्टेडियम, 100 बाई 130 मीटर ना स्टेडियम असां बनवाया, एह् सरकार असां नहीं दे रही। फिर नाबार्ड ने इतने बड़े प्रोजेक्ट आए, इक इतनियां बड़ियां रोडां, 30 रोडां ते मेंढर आंदियां, जल जीवन दियां 98 लिफ्ट स्कीमां मेंढर नी में गल्ल करांगा, ते डेवलपमेंट नहीं है, ते एह् सरकार ही पैसा दे रही है। इस वजह थी ऐ जेह्ड़े लोक असां ने प्हाड़ी कबीले ने दिक्खने जां गुज्जर भ्राऽ दिक्खने जां हिंदू मुसलमान जम्मू कश्मीर ने जेह्ड़े बी दिक्खने, उ'नें अग्गें असां नी रिक्वेस्ट रेही कि भारतीय जनता पार्टी इक ऐसी जमात ऐ जेह्ड़ी अगर प्हाड़ियां की 70 सालां बाद इंसाफ देई सकनी, ते बाकी तुसां नाल, तुस देखो हमेशा कि में हर मंच रू दस्सना रैह्ना आं कि एह् एटीएम कार्ड आ, इसी में 20,000 रपेआ उसी जेह्ड़ा सरकार ने दित्ता ना असां की, एह् गोल्डन कार्ड आ, 5 लक्ख रपेआ ऐ। हर साल? हर साल 5 लक्ख रपेआ ऐ। अगर अज्ज कोई हादसा होई जाना, कोई बमार होना, खुदा ना करे कोई बमार होई जाना, ते 5 लक्ख मिगी पिच्छे फोन करने दी जरूरत नहीं ऐ। एह् गोल्डन कार्ड चलेगा, 5 लक्ख ऐ, ते मेरे एटीएम ही मी नहीं लगना कि 2-4 हजार रपेआ, क्योंकि असां नी 15,000 तनखाह। एह् लोकां आस्तै ऐ। एह् गोल्डन कार्ड एह् लोकां आस्तै, हर गरीब अवाम, एह् निं ऐ कि डीडीसी मैंबर ही दित्ता ना 5 लक्ख, एह् इस वजह थी रक्खेआ ना, एह् सारा जेह्ड़ा गरीब भ्राऽ ऐ, जेह्ड़ा ऐ, ते उसी गोल्डन कार्ड ना बेनिफिट च आए, 5 लक्ख रपेआ जाई ते अस्पताल फ्री ऑफ कास्ट। जी, एह् पूरे हिंदुस्तान च जम्मू कश्मीर ऐ जिसी सारेआं गी दित्ता गेआ, नेईं ते उद्धर परसेंटेज दे स्हाब नाल दित्ता गेआ। जम्मू कश्मीर सारें गी दित्ता गेआ। एह् असां ने आफ्ताब गनई साहब न, एह् असां ने एह् रोमी जी, इद्धर चलो, थोह्ड़ी जी कोई पॉलिटिकल गल्लां चल गेइयां, because में बीजेपी दा कोई मैंबर नहीं आं और टिक्कू खान साहब डीडीसी मैंबर हैन, अपना सुहेल साहब हैन। असी एह् मुहिम जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी अज्ज अस एज ओपनली प्लेटफार्म पर बीजेपी दी तारीफ करदे आं, डेवलपमेंट होई नहीं होई, ओह् डिफरेंट इशू ऐ, उस पर बड़ी इक लंबी डिबेट ऐ। पुंछ नू इग्नोर कीता गेआ, पैह्ले बी इग्नोर होया ते अज्ज बी इग्नोर हो रेहा। Let it be, on ground लोगों नू बेहतर पता कि किस तरह के कम्म हो रेहा। लेकिन जेह्ड़ा साढ़ा मेन काज ऐ, में डिफरेंट पॉलिटिकल आइडियोलॉजी दा ओह् सोचने आह्ला इंसान आं। जिस वेले फर्स्ट टाइम जेह्ड़ा ऐ, लोकां नू पता होना चाहिदा कि भाई किस तरह लोग जुड़े, नौजवान किस तरह इसदा इक पार्ट बने। मैनू अजें बी याद ऐ, हाई कोर्ट च मैनू एहसान साहब, फर्स्ट टाइम असां मुंबई जाना सा, उत्थे बीजेपी ने मीटिंग करानी सी, जिसी ओह् चांह्दे से कि पढ़े लिखे नौजवान आवन, डिस्कस करन कि आर्टिकल 370 टुट्टन तों बाद जेह्ड़ा ऐ, लोक केह् चांह्दे न, नाले किस तरीके नाल जम्मू कश्मीर तों इस बुहरान तों जेह्ड़ा ओह् सिस्टम बनेआ सी, इस तों बाह्र कड्ढियै और इक नया जम्मू कश्मीर बनाइए। एहसान साहब ने मेरी उद्धर आखेआ, "आफ्ताब, असां मुंबई जाना ऐ।" में एहसान साहब नूं आखेआ, "एहसान साहब, मेरी गल्ल सुनो, साढ़ी केह्ड़ा सुनेगा? अस छोटे छोटे नौजवान आं, इद्धर बड़ी मुहिम चली, बड़े बड़े बजुर्ग जेह्ड़े न, उन्हां ने पार्टिसिपेट कीता, इन्हां कुछ नहीं कीता, साढ़े कहन पर कोई चीज़ां नहीं चलनगी।" लेकिन एहसान साहब दी मोटिवेशन पावर, में इसनू सलाम पेश करना। में हसने हसने बी आखेआ, में, "एहसान साहब, तुसाढ़ी हाइट ऐ 5.5 फुट, ते मेरी हाइट होसी 5 फुट ते 6 इंच।" एह् आखना, "आफ्ताब, उप्पर वाली हाइट ना देख तू, जमीन ने अंदर भी जेह्ड़ी ऐ 3.5 फुट हाइट ऐ, 7-7 फुट दे बंदे आं, तू सिर्फ त्यार हो, असां मुंबई जाना।" फिर बज़मी साहब हो गए, रियाज आतिश साहब हो गए, अपना विक्रांत जी हो गए, बहुत सारे ऐसी जेह्ड़े नौजवान न, ओह् जुड़े, अस मुंबई गे। और सब तों बड़ी गल्ल रोमी जी, 60-60 हजार रपेआ कोई गौरमेंट ने असांगी नहीं पैसा दित्ता कि तुस जाओ, 60-60 हजार रुपया हमने अपनी जेब से खर्चा। और हम मुंबई पहुंचे और वहां जाके जो है हमने वहां की लीडरशिप को, बीजेपी की लीडरशिप को कन्विंस किया। और जब हम यहां वापस आए तो पूरी एक टीम बनी। तो मैं इसमें ये कहना चाहूंगा कि ये जेह्ड़ी इस वेले टीम ऐ, तो चलो उस तो बाद जेह्ड़ा ऐ रियाज आतिश साहब औकाफ एडमिनिस्ट्रेटर सी, उसकी बाहर कड्ढगे। एह् जनाब बीजेपी, अपना पीडीपी ने बड़े सीनियर लीडर से आने साथ इन्हां ना इस्तीफा हो गया, इन्हां की ओह् पार्टी तो बाहर कड्ढ दित्ता। चलो मैं आखना कि बड़ी बेहतरीन इस वेले टीम बनी दी ऐ, प्हाड़ियां नी इक नौजवानां ना इक सिस्टम बन गया। ओह् इक गुलदस्ता, भारत भूषण साहब ने आखेआ कि इक सिंगल जेह्ड़ा ऐ बीजेपी ने भारत भूषण साहब से, अज्ज ते चलो टिक्कू साहब भी बीजेपी ज्वाइन कर गए न। हून अल्लाह करे कि जेह्ड़ा इन्हें इक ओह् आखने ना मन्नत मंगी सी कि एह् एसटी तो बाद एह् ब्याह करनगे, इन्हां ने ब्याह दी पार्टी भी अस खांगे। उस तो बाद सुहेल मलिक साहब गी पुच्छेआ, "भाई, तुस क्यों नहीं ब्याह करने लगे?" एह् जी हून स्ट्रगल ऐ, क्योंकि इन्हां लोकां गी पता सी कि 40 साल ना स्ट्रगल होया ना, इन्हां गी पता सी हो सकना असां गी भी 20-20 साल लड़ना पवे, ते ब्याह करके फसण आह्ली गल्ल ऐ, 20 साल बाद जेह्ड़ा ऐ। लेकिन उस नी कता कलामी होनी, तुसें पता ऐ, ब्याह करी ना बंदा कमजोर होई जंदा। कमजोर किस तरह? फिर बंदा सोचना चाहिए, दलेरी घटी जानी। दलेरी घटनी इस तरह कि ओह् सोचना, "यार, कल कुतै में कोई हादसा करी ओड़ेआ, कुतै लड़ाई होई ते झगड़ा होया ते कुतै जनानी वकीलै दे कोल फिरदी रेही, छड़काने आस्तै कोई हादसा होई गेआ।" इक गल्ल नरेश साहब, तुसें मसां इक गल्ल करनी पेसी। एह् जेह्ड़ा फार्मूला तुसें असें दस्सेआ कि एहसान साहब दी उम्र, हाइट 5.5 फुट, ते तुसां दी 5 फुट 6 इंच, ते एह् इसी च फर्क क्या नजर आया तुसें? सर, मेरी फर्क एह् नजर आया, मैं एहसान साहब गी आखेआ, अस तुस मेरी अगली नी गल्ल हां, समझो। नहीं समझेआ। मतलब तुस आखेआ एहसान साहब दी जेह्ड़ी हाइट ऐ ओह् 5.5 फुट, ते मेरी ऐ 5 फुट 6 इंच, ते दोए 5.5 ही होए ना। 5.5, 1 इंच ना फर्क ऐ। मैं आखेआ छोटे छोटे मुंडे किस तरह एह् मुहिम खड़ी करनगे। तो सुहेल साहब नूं भी इक दिन मैं आखेआ, मैं, "सुहेल साहब, तुस ब्याह श्याह करो, हुन तुस डीडीसी बन गए हो।" इन्हां भी एह् चीज आखी, "एह् मुहिम बड़ी दूर चलेगी आफ्ताब, 40 साल ही लब्भी हो सकना है, किधर बीजेपी, मतलब कमिटमेंट कीता बीजेपी ने, लेकिन रोमी जी उम्मीद कोई नहीं सी, मैं तुसां गी साफ आखां।" संजीव ने बारे में दस्सेआ कि सुनो ना, ओह् उत्थे आने ना सर, रोमी जी कोई उम्मीद नहीं सी कि एह् इतना शॉर्टेस्ट, एह् खुशनसीब नौजवान आ कि इतने शॉर्टेस्ट स्ट्रगल ही असां गी जेह्ड़ा एह् नौजवानां दा जेह्ड़ा स्ट्रगल ऐ लभ गया। तो हुन इंशाअल्लाह इन्हां ने भी ब्याह बड़ा जल्दी है, उस भी सारे प्हाड़ी लोकां नूं अस दावत। बिल्कुल, बिल्कुल। टिक्कू खान साहब ना तो सुहेल ऑडियंस की मेरी तरफों रिक्वेस्ट है कि अगर कोई अगर साढ़े मुंडे तो कोई अच्छे लगदे न किधर, तां रोमी जी नाल राबता करो। अस नी हाइट 5 फुट नहीं है, अस 5 फुट 9 इंच है। अस दस्सी सकने आं, 5 फुट आह्ले ना अस। उस तो बाद जेह्ड़ा एह् ते दोए आजाद से, अपना एहसान साहब जेह्ड़ा शादीशुदा आदमी है, इन्हां ने दो बच्चे हैं। मेरी अज्ज भी याद है कि 40 दिन ना जेह्ड़ा सफर सा धन्यवाद यात्रा ना, एहसान साहब हो गए, बाल बच्चे साहब, घबराई गे ना। इन्हां ने बच्चे हैं। अपना विक्की साहब तो मैं आऊं, एह् अपने संजीव भाई पुंछ दे, इन्हां ना भी एक परिवार है, स्कूल चलाने नो, बड़े अच्छे परिवार है, बहुत रिनाउंड परिवार है पुंछ दा। मेरा भी ब्याह होया, मेरे भी दो बच्चे हैं, संजीव भाई दे भी दो बच्चे हैं। सानू प्रॉब्लम एह् आई रोमी जी कि जिस वेले 5-5, 6-6 दिन अस बाहर रहने से आं, एहसान साहब नी बोटी ना फोन है, "तू एक काम कर, तू फोन चुक, इन्हों कन्विंस कर भाई, इस तरह एक स्ट्रगल है, ये है।" तो घर भी समझाना मुश्किल हो गया सी और घर वाले भी ये चीज आखने से रोमी जी कि एह् तो सानू नहीं लभ सकदी। 40 साल जेह्ड़ी कोई चीज नहीं लब्भी, ते तू छोटे छोटे बच्चे चले धन्यवाद यात्रा करने आस्तै, तुहानू नहीं लभ सकदी। एह् मेरे कहने दा मतलब है कि अल्लाह ताला बड़ा मेहरबान रेहा, वाहिगुरू, अपना एह् चीजां सारियां जेह्ड़ियां स्ट्रीमलाइन रहियां, ते अज्ज जेह्ड़ा ऐ उस मुकाम पर अस पुज्ज गए आं। उस मद्देनजर अस बीजेपी गौरमेंट दा शुक्रिया अदा करने आं कि कमिटमेंट जेह्ड़ी कीती सी, ओह् कमिटमेंट होम मिनिस्टर साहब ने, प्राइम मिनिस्टर साहब ने पूरी कीती। हुन साढ़ी जेह्ड़ी ऐ स्ट्रगल रोमी जी इत्थै क्लोज नहीं होनी। जम्मू कश्मीर आस्तै असां बहुत स्ट्रगल करनी ऐ। हुन यूनियन टेरिटरी थ्रू स्टेट वापस लेआना जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ी पूरी टीम ऐ, चाहे कुछ बीजेपी बिच हैन, कुछ नेईं बी हैन, एह् प्हाड़ी कबीला जेह्ड़ा ऐ, बगैर पॉलिटिक्स दे जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर दे हित विच जो भी होएगा, ओह् इंशाल्लाह अस मिलके करांगे। मैं एहसान भाई नूं आखांगा, तुस कंक्लूड करो तो। नहीं, कंक्लूड विच ओह् रोमी होर आपे दस्सन। नहीं, वो तो रोमी जी आपूं करेंगे। रोमी जी, मैं सिर्फ लास्ट च अपने सारे दोस्तां और भरावां दी तरफों मैं तुसां गी इक चीज जरूर आखसां कि तुस इत्थै आए, मैं तुसें दस नहीं सकना कि असां ने चेहरे कितने तुसें नजर आ रहे हो। 2 घंटे च सारी थकावट खत्म। इसलै यकीन करो कि असां गी इतना खुशी महसूस हो रही है ना, क्योंकि असां गी याद है कि जिसलै अस, जि'यां मसां सोहेल भाई ने भी कहा कि उस इक इ'नें बहुत निक्कियां निक्कियां चीजां दा ख्याल रक्खेआ हर चीज दा। इक दौर सी कि जिस दौर बिच असां गी कोई कवर भी नहीं करदा सी उस लेवल पर। और असें पता कि तुसां दी बड़ी फैन फॉलोइंग ऐ पूरे, ना कि साढ़े इस खित्ते च, बट पूरे अक्रॉस the world तुसां दी बड़ी फैन फॉलोइंग ऐ। ते अस सोचने सां कि कोई ऐसा प्लेटफार्म होऐ यार, असां गी भी कोई गल्ल करै, कोई साढ़ी अपनी बोली च गल्ल करै, कोई अस गल्ल रक्खां कितै। और असां देखेआ कि हर जगह पर तुस जेह्ड़ा ओह् साढ़े नाल जेह्ड़ा ओह् खड़े होने सो, निक्की निक्की गल्ल, कोई डेवलपमेंट होनी सी, यात्रा कुतै। इक दिन तुसें, मिगी याद ऐ, तुस मिगी इक बार आखन लगे कि एहसान जी, ओह् यात्रा ते तुस कड्ढ रहे हो, लेकिन तुसां ने कुछ अपने ही साथी न, ओह् क्रिटिसाइज भी कर रहे न इस चीज गी कि एह् क्यों मुंडे ऐसा कुछ कर रहे न। लेकिन देखो, मैं तुसां गी इक चीज जरूर आखसां, और एह् इक सबक वाली चीज भी ऐ। एह् जेह्ड़ा असां ने इस पूरे इस सिलसिले बिच जेह्ड़ा असां चीज सिक्खी ऐ, ओह् एह् ऐ कि जरूरी निं होना कि जिसलै तुसां ना बच्चा जवान होई जाए ते ओह् तुसां तों बैटर निं सोची सकना, क्योंकि हालात और वाक़ात ने मुताबिक वो भी आपसे बेटर डिसीजन ले सकता है। हम उस वक्त जब हमारे पास, हमने ये सारा सिलसिला खड़ा किया, तो हमारे पास दो ही ऑप्शन थी, या जैसे 40 साल से, या जिस तरह 40 साल तो ऑलरेडी मूवमेंट चल रही सी, या अस उसी थोड़ी जी चेंज करके उस मूवमेंट गी चलाने। असां आखेआ कि एह् साढ़े आस्तै 2020 ऐ, असां कोल कोई ऑप्शन नहीं घरां च बैह्ने नी, असां च कोई ऑप्शन नहीं ऐ कि जनाब अस जाके सीक्रेट मीटिंग करां। असां आखेआ एह् जेह्ड़ी सारे तुसेंगी लोक नज़र आ रहे न, बड़े लोक पिच्छें न साढ़े, कि असां इक्को चीज सोची कि एह् करो जां मरो नी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े आस्तै पोजीशन ऐ। असां कोई किसै चीज नाल परहेज नहीं कीती, असां कोई गोशा नहीं कीता, जो कीता सामने कीता, कमिटमेंट कीती सामने कीती। और अज्ज भी तुसें बेही ते सारे आख रहे आं कि अस इस गौरमेंट आस्तै जान अगर असांगी निछावर करनी पवै ना, ते रोमी जी, मैं एहसान मिर्जा नहीं आख रहा, बड़े बड़े लोग इसलै कह रहे हैं बीजेपी को ये हो जाएगा, एक बार बीजेपी आए, रविंद्र रैना का जो है वो जब्त हो जाएगी जमानत। ओ भाइयो, एक चीज याद रखियो, ये 65% पॉपुलेशन है प्हाड़ियां नी। ये तुस अपनी जगह जेह्ड़ियां गल्लां कर रहे हो ना, ये मैं तुसां गी इक चीज समझाई छोड़ां, ये तुस चीज याद रखेओ, सूकड़ा किस ना साफ होसी, ये तुस औने आह्ले दौर च देखेओ। असां ने लोकां ने इसलै जेह्ड़े बजुर्ग न ना, उन्हां ने जरा तुस देखी लो कि क्या सिलसिला ऐ। इस कोलू मैं आखिर बिच तुसां गी जरूर एह् आखांगा, तुस आए, अचानक आए, साढ़े आस्तै सरप्राइजिंग च आए, असां गी बहुत खुशी होई। अस तुसां ने बहुत बहुत शुक्रगुजार आं। बहुत बहुत शुक्रिया। Thank U जी, शुक्रिया, शुक्रिया तुसें सारेआं दा। शुक्रिया। तुसें इतना टाइम दित्ता और 7 बजे मैं, मेरा प्रोग्राम फिक्स था, हून मैं सोचनी सी कि मैं दौड़ां और घर पुज्जां। और वाकई तुसें कन्नै, सारेआं कन्नै मिली मिगी इतना अच्छा लग्गेआ। और खास करियै तुसें जेह्ड़े निक्के निक्के एक्सपीरियंस मैं सुने ना, ओह् मिगी लगना कि बाकी सारेआं वास्तै, इक सैकंड, बाकी सारेआं वास्तै लैसन्स दे। सो एह् तुसें दिक्खे से, कोई मिगी आखन सा कि we Pahadis wanna see you in J&K Assembly, इंशाल्लाह, आमीन। वाजिद बशीर टिक्कू साहब, जश्न की तैयारी करो जी, तैयारी हो। सो सोहेल मलिक साहब ने ब्याह नी भी कुसै बिच गल्ल कीती कि ब्याह करवाए ने ना। सो मेरे आस्तै करा। वाजिद बशीर खान साहब जिस दिन महेंद्र राजे आपो ही हुन खान साहब इस वजह दी खान साहब उन्ना असेंगी आपो ही आनना पेसी कि मसला एह् ऐ कि अस अजें दिल्ली बैठे ने ते जिस दिन वापस जांगे ते तुसें बहुत जल्दी रोमी जी अस उत्थों लाइव करांगे। ते असां ना तुसां की आपो पता लगी जासी कि लोकां असां ना welcome किस तरह कीता, लोकां किस तरह कीता। एह् कितना बड़ा शो लांगे कि जेह्ड़ा असां ने प्हाड़ी कबीले ने लोक पाकिस्तान अंदर भी हैन। असां ने, मेरा चाचा पाकिस्तान अंदर ऐ, मेरी फुफ्फी पाकिस्तान अंदर ऐ, मेरे सारे रिश्तेदार जेह्ड़े न पाकिस्तान अंदर न मैक्सिमम। आहो, ओह् दिक्खने होने। ते ओह् इत्थै मंडोल अंदर रैह्ने असां ने, चाचा असां ने मंडोल अंदर रैह्ने, फुफ्फी असां नी उसलै एह् 67 ही, 61 ही पाकिस्तान, 65 ही हालात इस तरह ने सन, क्योंकि हालात बनाए गे उसलै। ते बाकी रेहा, ओह् बी इंशाल्लाह अस बहुत जल्दी अस एरिया अस कवर करना चाह्न्ने आं। एह् जेह्ड़ी ऐ फेंस शेंस हटाई ते अस रातों रात अस पाकिस्तान अंदर जाई ओह् एरिया अस वापस आनांगे। सारे जेह्ड़े भ्राऽ न, कि'यां कि उन्हां दियां बेशुमार जमीनां इत्थै पेइयां नियां असां, कि'यां कि एसटी उन्हां की बी लब्भी ऐ ते उन्हां की अस वापस इस वजह थी आनना चाह्न्ने आं कि असां दियां फैमिलियां बिच जेह्ड़े बी हैन, फैमिलियें डिस्प्यूट होसी कि आखसी कोई चाचे ने हिस्सा मी देओ, दूआ आखसी। अस चाह्ने आं कि ओह् वापस अच्छन, इद्धर जान, उद्धर जान, ओह् अपनी जगह उप्पर अच्छी ते कब्जा करन, मकान बनान, रैह्न सैह्न असां नाल। ते चलो, बहुत शुक्रिया, मेहरबानी। बहुत खूबसूरत मैसेज दित्ता इन्ने लास्ट इच कि अस चाह्ने न कि एह् जेह्ड़ी बिच लकीर दी एह् मिटै और जिन्नियां दियां जमीनां इद्धर दियां, ओह् अच्छी अपनी जमीनें पर मकान बनाइन और अस बी अच्छी अपने एरियाज दिक्खियै अपने चाचा और फुफियें कन्नै मिलियै। और शाहनवाज साहब आखा ले ने, शाहनवाज मलिक, I am also पहाड़ी कोटली के। चलो, बड़ा अच्छा। आखा ले ने एहसान साहब के इस पासा अच्छा ठीक, क्योंकि इस पासा हून एसटी लब्भी आ। एह् रईस आतिश साहब आखा ले ने, we miss you heroes. सो अगर तुस इस पासे नहीं देआ तो फिर, या, we all miss you. ठीक है, सोहेल मलिक जी, अल्लाह आप सबको सलामत रखे। तो चलो जी, तुसें सारें आस्तै बी इ'यै दुआइयां दियां। और मैं अज्ज सारे पुंछ, राजौरी और पीर पंजाल ने लोकें गी मुबारकबाद देना चाह्न्नी और जेह्ड़े खास माड़े हीरोज से, जेह्ड़े जिन्ने असें कन्नै उसलै अच्छी अपने जेह्ड़े प्रोग्राम से ओह् शेयर कीते, अपनी स्ट्रगल शेयर कीती। अज्ज मैं उ'नें सारें गी इत्थै दिल्ली बहुत मिस कर लेनी। उसी विक्रांत जी, इफ्तिखार बज़मी साहब, नदीम जी और डॉक्टर नितिन, भानु जी और लोकेश जी, जिन्ने जिन्ने ने नाम मैं भुल्ली, मैं माफी चाह्न्नी। और तुसें सारें गी मेरी तरफों बहुत, एडवोकेट गुरदेव सिंह ठाकुर जी और जनाब गुरदेव सिंह ठाकुर, मुनीर मिर्जा साहब। हाँ जी, मुनीर मिर्जा साहब, सजाद मिर्जा साहब, नुसरत शाह साहब। नुसरत शाह साहब। डॉक्टर सरफराज साहब, सतीश भार्गव साहब। सतीश भार्गव साहब। जनाब ताजवीर साहब, रिजवान साहब, ये सारे लोग जेह्ड़े इस मुहिम ने। और विबोध गुप्ता सर की तो मैं शामी मिलसां ते सारें गी मैं मिस कर लेनी। सो इक बारी तुसें सारें गी बहुत बहुत मुबारखां, सारे अपना बहुत सारा ध्यान रखेआ, कोशिश करसां शामी तुसें गी मिलसां। रिजवान फ्राम एजेके पलंदरी। चलो, पलंदरी आह्लें कन्नै हून मैं गल्ल शामी करसां। सारे अपना बहुत सारा ध्यान रखेआ and thank you so much कि तुस सारे विदाउट नोटिफिकेशन मैं नी, विदाउट पोस्टर शेयर कीते ने मैं नी, और तुस सारे हमेशा मड़े हौसला अफजाई नी करी होने। अज्ज तुस अस ने प्हाड़ी परिवार कन्नै मिलेआ और मिगी लगना कि काफी तुस बी इंस्पायर होए हो लेआ और मोटिवेट होए हो लेआ। टेक केयर, बाय, शुक्रिया।